क्षेत्र म कई जगह राम, लक्ष्मण अउ हनुमान के आकर्षक झांकी लोगन के मन मोह लिहिस। हर बछर के भांति एहू बछर सीपत बिजली ऑफिस मैदान म 35 फीट के रावण के पुतला दहन करे गइस। रावण दहन कार्यक्रम म मुख्य रूप ले ब्लॉक कांग्रेस के अध्यक्ष राजेंद्र धीवर, सरपंच संतोष भोई अउ कांग्रेस के संग स्थानीय प्रतिनिधि मन विधिवत पूजा अर्चना करके रावण के वध करे गइस। रावण पुतला दहन ल देखे बर सीपत के संगे संग आसपास के लोगन मन भारी संख्या म उपस्थित होइन, त स्थानीय स्कूल भांठा मैदान म 25 फीट रावण दहन म लोगन के हुजूम लगे रहिस। रावण दहन के बाद लोगन मन आपस म सोनपत्ती दे के दशहरा के शुभकामना एक दूसर ल दिहिस। काल के पेपर में देबे। कल पेपर छुट्टी है, परसों। फीट के रावण, 25 फीट के हेवय। अउ अभी बेरा है छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।